लाइने से बना दी, वही चाल से तो लाइने से एक बार हटा दे नाला तो बात जानते ही नेपाली बोलते बोलते मैं डोजर काटिए दी। पहले के युग में देखे लिए घर कटाई, लेकिन अब काहे घर कटाई था, वोट देले बड़ी वही दंड में दो बेर और वोट दे दी आगना उगना सब कटा ऐसे कहले बा कि रोड पर रहे वाला लोग के हो गए मजबूरी, अब ज्यादा बोलबो तो नगर पालिका आगे वादा अध्यक्ष थाना में घिंचवा के छोड़ी आए बात में न रही कोनो शेयर तो लाफड़ा बढ़ा दी घर ही से फोन करके मेयर। यही बात बोलला में रौतहट जिला लमर लमर नेता सबके लागल रहे आन आ ऐसो के पानी कस के ठेल दिल बकिया में टूट गेली नारवा के सीके बांध। सब लोग पकड़ धरत रहे, जो दाहड़ में ठनत रहे लकड़ी तो मटियालवा से दहा गेल गभिना दूगो बकर। सौसे बाजार में हमने उरी टाइट हो गए, सब्जी महंगा हो गए आलू आ थाना कोपुआ थाना में के पुलिस सब जाके हाउ हाउ करते रहे बोरा में बालू बान बानेला बोरा में बालू खाली पुलिस में दुगड़ पहड़िया पे ये कस्तो देश हो 2 नंबर प्रदेश रोल पर आए भने ट्रांसफर भएर यो देहात में अल्टर देश हो। हामीहरु मान्छेको के सुरक्षा गर्ने मान्छे हो, बोरा में बालू कस्ने मान्छे छैन। ओकने के बालू कसे या रोटी या नून मारता है नरवा के लोग खिजावे ओकने के देखै ताली। यही बात पर हम निकलले रही बोल आ एक गो टीपर आके अजगैबी में गिरा दिले 5-10 गोले पोल। पहड़िया रहले टीपर हाके वाला और ट्रकवा ने के वो हाथिया लेखा उ छापा चढ़ाए हकबे करल केतनो फैली रोड रही थे ऐसे घुमाते जाता आ गांव गरो जाई ओकर बाप के गांव बा हिलाते हिलाते एगो पोल में मारना था आ एगो पोल गिरता हुआ गांव में तो 17 को लेके बैठ गए एक भरिए ईटा लेखा गिरे चल और 10 गो पोल गिर गेल पोल। अबैत रही मोटरसाइकिल से देखते हमरा लागल घुरमी आ लास्ट वाला पोल में जटाल 15-16 को पूरा घटना भेल बड़ी के संभार आ कुर्मी के जटाल पर खुश हो गेल अजगैबी के चमार। ठीक बा बोलू सबसे लहरिया जब कुर्मी होले बड़ा लोग के ठक के खैले बा भले जटाल बा वही पे जटाए रहो दोगड़ा वही में खाता आ 10 गोला निकलले तो बिना अपाही जे अभी लड़ाईते बा का करी ऐसा घटना नेपाल में होकल। लेकिन का करी गांव में सबसे बनल लड़का एगो हमहू बानी बनल बाप के बिगड़ल बेटा घरे से चलिले तो हम हरदी चूना के व्यवस्था करवाइए। लेकिन गांव भर में सबसे पेट पोसवा हम है, कमाए के हम न जाने खाए के जाने ले। हम चाहे नीमन से हमरा केनहू से मिल जाओ लेकिन काम धंधा मत करवा। अस्पति नंबर 1 काम अढ़ा दिला के बाद बुझाले हम देह पर पहाड़ चढ़ बाबू हमर कहले कोदारी लेके खेत में जोतले हम चल दिले बमकुल बाजार में हम काम न करे। पहले हरजाम उड़जाम होके तो राम राम कह के दही चूड़ा खाली 8 जाम भाग गेल बीच में आ गेल हनुमान आराधना आ हनुमान आराधना में हम कहियो बापे दे गेल एगो ब्यास ले गेल हमरा जबरदस्ती 1000 रुपया दिल कह तो बस 1 घंटा खटिए चल। हम कहली हनुमान आराधना में कैसे होले आ हम तो नाच में रहे वाला आ हनुमान आराधना के ब्यास सब अलगे गाये वाला होले मुँह से आ हम कहियो बापे दे गए न जबरदस्ती हमरा ले गेल ब्यास बोला। लेकिन जब ब्याह जी संगे गेली हनुमान आराधना करावे ओमे के खानाइए पीनाई दिए के हम कहली ठीक बा सापो में जा हनुमान जी के डेरी लेके मंगल मूर्ति मारुति नंदन तो ले चाय बिस्कुट ले अथवा दंदन हम कहली भाई तो वो से टपा दे आ 10 मिनट में सेव समतोला आ तैका बीच में डिस्टर्ब के तो हलवा पूरी जिलेबी पाइप वाला फ्रूटी 4-4 गो
बोले सब नु बे आ सब इतना राई खाई भेल बा उड़ीस ले खानाइए से हम कहली ना ई काम ठीक हो 10 गो हनुमान आराधना में खटले मोटा गेली खा के हम लेकिन एके लन तवन पिटाई ना पिटा गेली हरकिए गेली काने पिटा गेली कैसे हनुमान आराधना त निमन चीज होले जब हनुमान आराधना करावे के रहे जौना गांव में 2500 में ब्याजी कसैली पकड़ ले आ में तीने गोड़ा गेली हनुमान आराधना करावे एगो नाल बजाए वाला एगो ब्यास हारमोनिया गुनियाए वाला आ हम गाड़िए पी के तिल कस्तूरी आ जाए के रहे हनुमान आराधना आ हनुमान आराधना में जाए वाला तो न पियले भगत कोल आ हम दूगो कस्तूरी चढ़ा देले रहे 1.5 बोतल से ज्यादा हम कहले चलो न तो वही में बैठ गई लेकिन पिटाई के कारण बा जौना गांव में हनुमान आराधना करावे के रहे वो तही एगो बनल बात के बिगड़ल बेटा एगो छौड़ी से प्यार कैले लव मैरिज भेंट एको बेर न आ दीवानगी बेसी 5000 के रिचार्ज छौड़ा उड़ा दिल वो लड़का के सिरहनी मोबाइले रहे कॉल में लगा देवे सफा रात भर बतुआई हेलो कहाँ बात अबे की तोरा चलते दवाई खा के मर जाऊ थोड़ी कहूँ रात में की नहीं आओ ना मकई के खेत उड़ी आओ ठीक बा बिहान 4 बजे टाइम बना देवे छौड़ा 4 बजे भोर से 4 बजे दिन तक बैठे मकई में लेकिन छौड़ी भेंट होके 1 महीना में तो छौड़ा सापर जोंडिसिया लेकर खत्म हो गया आ लव करे वाला बहुत जल्दी डुबरा है लव करे वाला कितनो खाई ओकरा देह पहिरा न चढ़े लव करे वाला एगो लमका मोबाइल चलाए वाला लमका मोबाइल चलाए वाला के मिठाइयों खिया देबो तो न मोटाई 1.5 लीटर दूधो पियाबा तैयो न मोटाई काहे न मोटाई बहुत मोबाइल आई हुई लगे मोबाइल में चेक करी एको गो मोबाइल में बाप मतारी के फोटो हो 100 गो में 2 गो रख ले हो न तो सब उहे फोटो रख ले हो हनुमान वीर वाला न शुरू होते मत आ ऊ या केतनो खाई तो उस साला के देह पहिरा न ऊ राखे वाला के क्या करे अभी प्यार कर रहे छौड़ी से आई छौड़ा के वो छौड़ी के दूरा पर जाए के भंग मिले न आई हनुमान आराधना वो छौड़िए के दूरा पर है अभी लाभो कल छौड़ा कह हाँ ब्यासे संगे हम चलब हनुमान आराधना में गाय छौड़ी केनहू से आई तो लगले ओकरा से बतुआ ले अब हमने तीनों बड़ा हनुमान आराधना करावे चले तो छौड़ा आके ब्याजी के गुड़ पकड़ ले ब्याजी हमहू रह में ही हम पीले रही दारू हम कहले ब्याजी राख लो निमन लइका राख हमरा का पता ई साला प्यार कैले 5 बजे जब ये हनुमान आराधना के टाइम भई हनुमान आराधना जब हारमोनिया लेके ब्याजी लागल गुंगियावे शुरू भइल हनुमान आराधना और ट्रेन पकड़ लो जब हनुमान आराधना स्टार्ट भइल तो साउंड 3 लेखा बाजे लागल मंगल मूर्ति मारुति नंदन सकलय मंगल मूर्ति कंदन मंगल मूर्ति मारुति नंदन सकलय मंगल मूर्ति कंदन प्रेम से बोलिए हनुमान जी महाराज की तैला हो कल वाला छौड़ा झाल लेके छौड़ी उरी कपाई केने से आई एकरा हनुमान करने से मतलब न ब्याज शुरू कर मंगल मूर्ति मारुति नंदन सकलय मंगल मूर्ति कंदन सीता जी के जब हरण भई हनुमान जी जब लंका पहुंचल अशोक बैठका में सीता जी के हनुमान जी देखता और जब सीता जी हनुमान जी के देखता का कहता ब्याह जी जब कहता सीता जी के जब हनुमान जी के नजर पड़ल सीता जी कहता हनुमान जी से कैसन बात लक्ष्मण देवरवा
वहाँ गरीब हम हई, हमरा एको कट्ठा खेत नहीं खे, न हम पढ़ल लिखल हई, अलाने जमीन पर घर बा हमर। लेकिन का करी, हम तो औठा छाप है, पढ़ल लिखल नहीं खी। पढ़ल लिखल तो अलग बात बा, लिखल पढ़ल लिखे नहीं खी हम एको क्लास। लेकिन भगवान के घर में हम बना के आल बनी कि हमरा धन संपत्ति तो नहीं खे, लेकिन लक्ष्मीनिया मेहरारू मिल गई। मेहरारू हमारा आइएड कैल है। हम दिन भर चिमनी में कमाई ले 250 रुपया, 500, ज्यादा से ज्यादा 600 700। दिन भर घाम में मेहनत करी ले तब। अब मेहरारू हमर केमारी बन के घरे में ठंडा में। अरे वो लोगन गलत समझे तो वैसा बात नहीं खे। सिलाई करेला, कंप्यूटर चलावेला, पढ़ल लिखल बिया, आधा घंटा में 1500 2000 कमा लेवेला ठंडा में। हम दिन भर घाम में हरामा पर कमाई ले 500। अब ओहू में हम 200 के कस्तूरिये पी जाइले। भगवान लेकिन यही तरिया बना के भेजबे करेला, जेका मर्दा होशियार को मौगी बुर्बक, आ जेकर मेहरारू आइएड कैल पढ़ल लिखल रहला ओ को मर्द बुर्बक। दोनों दोनों अगर जे बरोबर हो जाए तो दुनिया संसार ना चली। ऐसे लाइन में देखत हो में एगो ठंडी एगो गरमी, दोनों के कनेक्शन से दुनिया उजाला बा। यही दरिया एहू में बा, भगवान उसे बना के भेजबे करेला, ये गोड़ा के बुर्बक तो ये गोड़ा के होशियार। तो हमरा में हम बुर्बक बानी, आ हमर मेहरारू भी चलाक, पढ़ल लिखल बा, आइएड बा, समूह में रहला, समूह चलावेला मेहरारू हमर, गरीबी समूह। उहे समूह के चलते थे लॉकडाउन में खैनी है, न तो आफते पड़ जाए। लेकिन हाँ भाई, सब काम मेहरारू करे ठीक बा, नौकरी लाग जाए, टीचर बन जाए, सिलाई करे, कंप्यूटर चलावे ठीक बा, लेकिन हमरा समूह वाला मेहरारू ना ठीक लागेला। काहे, जब समूह में रह जाई तो समझ ल कि अपन खेत शुद्ध भारना धारा, शुद्ध भारना जमीन समूह में के मेहरारू एके बा। काहे तो मिलाएम, जब सर आवेला मोटरसाइकिल से पे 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 करी तो लड़का खेलबैत रही भूये में बिग दी, मार पसावत रही चूल्हे पर छोड़ दी, 80 के स्प्रीड पकड़ ले, बोला डायरी कहाँ सर आ गए, सर आ गए। बुझा ले 5-6 करोड़ के कंपनी बाई फिलहाल, आ सर आवेला 2 गोड़ा से कुर्सी में बैठ जाई, आ जितना समूह वाली बा सब के आगा बैठा देवल, आ वो लंग मिलाए में एको गो मर्दुआ के ना जाए देवल। जब तब उतिये का सर उठ के भागिए जाए। ओ में मर्द सबके नो एंट्री, खाली लेडीज। आ जब घरे आई तो पूछबा कथी कथी सर कहलो, का कहलक, ए रेवा के का जरूरी बा, पैसा चाहिए अभी 40,000, बिहाने 5,000 उठा के ले आ। कौन कंपनी बाकी हमनी के कहबे न करेला, आ पैसा कम तो ये बेर छोड़ा के ले आई। वही से हमरा टेंशन रहले कि जमीन में लेकर सूद भारना का दो है, खेत अपन बाली उपजाई 200, हमारा अंदाज वही लेकर बुझाल। लेकिन कोनो केहू लेकर कंपनी में समूह रखे मेहरारू हमर लॉकडाउन में हमरा जिया दे, न तो लॉकडाउन में कुछ दिन घिवड़ा बेच ली साइकिल पर, दूसरा गांव में गेनी पिटा के साइकिल वो छीना गई, कहता वायरस में कहा बहु आई तारी। खाद किने गिनी बाज इंडिया में हमने से कौआली लेकर कंपटीशन में को वाला जोड़ ले, ठीक है। खाद ढोए के नहीं, एक दिन साइकिल भाड़ा पर लेके करियाका ढलान वाला पाइप देखते हम दूसरे के खेत में छीटे लगे। करियाका ढलानवा वाला पाइपवा चल रही है लॉकडाउनवा में,
कौनो पुलिस के हाथ में देखता हुए करिया का ढलान वाला पाइप देखते दूसरे के खेत में 2 गो बोरा हम कति छीटली हमरा डर के हमारे हिस्सा से 15-16 गो खाद वाला छीटे लगे। चल एगो हमरे जी आ गई चल छीट, लेकिन का करम कोनो काम में फायदा ये तो मेहरारू हमार बाकी दोनों गोड़ हाथ चारू गोड़ हाथ चला के ई घर चला रहा। लक्ष्मीनिया मेहरारू बा हम जौना दिन हमरा घर में चौकट पर डेंग धैलक वही दिन हमारे 11,000 के बैल के लंगड़ी जड़ के 700 में बिका गए। 2 काठा खेत रहे, 2.25 काठा बाबू के संपत्ति। उ जौना दिन घर में आयल ओकरा 3 दिन के बाद में पसाह में ढह गए। अब वैसा लक्ष्मीनिया मेहरारू कौना के मिली हमरा से 1 हाथ लमहर बा, ऊपर पुगले तो नीचा छोटा, नीचा पुगले तो ऊपर छोटा। हमार बाबू खोज के आन दिल, हमरा यो समझ ना आवल हमरा ला खोज लई कि वो अपना भर ला खोज लई। बाबू पहले से कहत रही हम पतो लामा खोजम सेवा करेला, गलत जगह पर ना से हमरा बुझाला कि हमरा बाल बच्चा ना हुई। 1 हाथ कम बेस है ओकरा लग जाइले, अब ओकरा लग सूती लेनू बुझाले ओकर जेठ बेटा सुतल बाड़ी आ वो हमर अजिया सास बा। लेकिन हाँ प्यार मोहब्बत बात हमारा घर में संसार में उतना ना हो। आज के दुनिया में अभी के स्थिति में हम बाप मतारी मानी ले तो हम अपन मेहरारी हमार बाप मतारी हम मेहरारी हम बाप मतारी के तो हम भैलुए न दी। बाप मतारी भूखले गुआस में रही हाला कल बाप मतारी गुआस में खरियानी में भूखले रह जाए तो ना जाम देखे, लेकिन मौगी के ला पाइप वाला फ्रूटी अंडा के कोच जौले मेहरारू हमर ना खा ले तौले हमर पेटे न भरल। हमरा घर में कोनो खाओ चाहे ना खाओ मेहरारू तू अगाड़ी खा ली। हमर घर के मालिक हम मेहरारू में बा, ओकरे पर चल रहा बा घर। लोग कहेला भाई तेरा साउंडो लगे से मोबाइल हटावा ना के एक साउंडवा कर। लोग कहेला बाप मतारी के सेवा करे के चाहिए, बाप मतारी के चरण में धाम हो, लेकिन गलत बात है भाई। असली धाम मेहरारू के गोड़ में बा। सास तीरथ ससुर तीरथ, सास तीरथ ससुर तीरथ, तीरथ साला साली है, 4 धाम झूठ, असली धाम घर वाली है। बाप मतारी मर जाई तो 50 गो मिल जाई, लेकिन मौगी मर जाई तो ना मिले भाई। बाप मर जाई दूरा में रोइत रहम फूक के आके रोत रहम, कोनो न कोनो आके कही बुढ़वा चुप रह काहे रोता। बाप नु तोर मर गईल, हम तोर पितिया बनी, हम तोर बाप बनी, चुप समझ ले आज से हम तोर बाप बनी, हम तोर बाप नहीं खी, चुप रह। आ माई मर जाई तो घर बिगड़ुआ बुढ़िया सब कही चुप न काहे रोता, माई मर गले मत जाऊं तो रोता। अरे हमू तो तोर माइये नु बाड़ी, केहू लेकर चुप करा दी। लेकिन मौगी मर जाई तो कोनो न कही चुप रह तोर मौगी हम बांधी ना कहेला। तो बाप मतारी तो 50 गो मिली, मेहरारू के नहीं मिली। ऐसे हम बाप मतारी से ज्यादा हम मेहरारू के माने। मेहरारू के तनका से हम चेहरा उदास देख ले बुझा ले हम घड़ाड़ी बिका गए। आज मेहरारुए के चलते हम चिमनी में कमाई ले, महाजन के हड़ामा पर कमाता नहीं। हम मेहरारू के कमी ना हो के चलता नहीं। अभी मेहरारू हमार खाना बना के वो अपने खा ले हो, हमारे इंतजार करत चलता नहीं।
नहीं तब से ही घर में बनी तब से हमरे दशा बा हमर मर्दा ना जाने कहाँ कहाँ रहता दिन भर दारू पी लेला आ चौके चौके घूमता ए बेर आवता तो उनका सब बतावता केवारी खोलो बा मेहरारू जी हो अब हो कहे के पड़ला अपन बाप मातारी के हम जी ना कहिल लेकिन ससुरारी गेला के बाद माई जी बाबू जी वो हवा जी लगावे के पड़ेला का करी हेलो का करी जरूर एमे कोनो न कोनो असर बा जी कहे के काहे बा अपन बाप मातारी के ना कहिले और दूसरा के कहे के पड़े मेहरारू जी हो अरे के बानी अरे हम मोबिल के मारी खोल आ गई नी रहुआ हाँ। रुकिए बता बिया होती है लुगवा पहले बा तना खिन के देन तना पेनी कौनो बात है का मीठा से बोल अति मीठा से बोलो कहीं कह नहीं हम पियर के लोग पहन ले तो अब गांव के लोग पंचायते में हमरा कह दे बोले तोर मौगी भइलू ना दे बोले एकर अजबे है वैसा हमरा कहे के मतलब कोनो बात बताई का प्यार से कह कि हमरो तैका मन लागो घर में तो तमन ना भाषा बोलला इतना मुंह टेढ़ क के मन करे साला वो नहीं मुंह के दवाई खा ले अरे कैसे निमन से बोली प्रेम से बोली कमा के धर दा निकाल जरूर ना कह हम जोर लगा दे 2 लाख घींचियो ले आए हां तोरा से अगर अच्छा से बात करी तो दूसरे से पैसे नहीं मन बतियाई अपना साउंडवा उतर भर घुमवा दे ठीक है रहा एगो इहे सब ये पर एगो होने हमरा से ना बोलेला अकाउना से बोलेला फोन आवेला एकर फोन आवेला 3 बजे रात के आवेला फोन 4 बजे रात के आवेला 5 बजे ले आवेला तू बिछाना पर सुन के ना रह जाली ये बात तो अपने के कैसे था आवा दिन हमहु सुते रहनी तोरा लगवा दम ना जानी कोई में वो बात नहीं के हाँ एकर फोन आवल रात में सही बात बा का फोनवा वाले वही दिन से ही टेढ़ बतवा खाना के फोन आवेला है वो रात में कौन फोन कर ले हाय हमार माई के इमरजेंसी रहे तो वैसे हम भैया फोन कर ले रहे तो तोर भाई हेलो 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 इमरजेंसी हो तो तोहर बाप चाहे भाई हमारा लगन फोन करी मेहमान आके तोहरा लग कही मोबाइल ले बनी हम तो हमरा लगे ना करी तो करो लगे करी ए मोबाइल तोहरा लग तो तोहरा लग हता तो कोवन कुटुम है साला कुटुम है 3 बजे भोर में फोन कर हाय हमार भैया फोन कर ले रहे तो तोरा कहा हमरा एको बेर कहल हेलो हेलो चुप हमरा कहा कहले एको बेर कि हां हमरा घर में इमरजेंसी बा चाहे फलाना लग के फोन बा तू तो फोन उठाओते मतलब बिछौना पर से उठ के चल देवला तो वो गाड़ी रहे नहीं रोका चला तो एके बेर 1.5 घंटा के बाद आवला हम एको दिन टुकड़ी हुआ हेलो भाई चला तो हम एको दिन इहो ओकरो बैठी खत्म है एको बेर कहियो टोकले पड़ियो तू कहाँ जाला हमरा के ठोक ठाक के लेके सुता दे बोला एके बेर रात में के भोरवो में के गेल बिहान खुनी आवला तू हाय दिन में क्या करे जाए हम रात में न जाए कहाँ बा सरया जाने घूमे ए तो 3 घंटा मोबाइल लेके बिहान से मोबाइल फोड़ दे ना रही मोबाइल तोरा जब हम सब कुछ पूरा करते बाड़ी तू जथी कही तोरा जथी ले आके देते बाड़ी तो में मोबाइल के कौन जरूरी बा तू है बताओ हमरा घर में सिम न चली मोबाइल क्लियर हटाओ आए फिल्म देखे निकाय फोड़ दे फिल्म देखल कि केनू के नंबर है ओमे कुटुम सके हम अच्छा जवन साले कुटुम पकड़ा गेल उहे बुझी न तो हम ही बुझी क्या करिए वतन गरियावे तड़ी ओकरा दुख लगे दे तोहरा तो हमरा से निमन ओकनी है तो ओकनीए संगे जो ना रवा मेरे घर के नहीं करेंगे ना बोले
हम तो कहले राम राम के तू हमरा के छोड़ दे। हम तो महादेव बाबा लगे जल ढारे चल जाए मेही भी, तू हमरा के छोड़ देबे तो सुनी ना छोरे वाला रीति रिवाज रही ना तो कहिया ना भागरत दोगे के बेरे भागरत नानू हमरा छोड़ताई तो एकरा शिकायते हो जाता ये हमरा रखल ही रहता या फोन में चारे उरी जाते रहता। अब पिंडो के बाड़ी हम जाएगा हमार शिकायत थोड़े होता है। पहले ही के कहावत से आल बा पिसान जैसन रोटी या मतारी जैसन बेटी। हमर माई के शिकायत करे तो ठीक ना हो। कहाँ शिकायत कर हमार बाबू जाले न हुए करे यहाँ एक मतरिया वो ठलाली लगावेला। वाह अपना ही के बाबू खानी मरवा में लाओ से फूल रही रोग बाबू तो हमार माई कालर फूलर है क्रूसर खाएला कथी खाएला भात खाएला भाते खाएला तो हमार माई कुत्ता के जूठे जाकर दे देला तो